फोटो नहीं खींचा तो वीडियो बनाते, बताओ ना का। आपके अंदर में कलाकारी के भाव ह कइसे टाइप के आइस, बताओ। बता। स्कूल से जो छोटे छोटे प्रहसन जैसे गुरुजी मन नहीं सिखोय। हाँ, 15 अगस्त, 26 जनवरी वही में हमन चालू करेन, तो ओकर बाद गांव में पढ़इया पढ़इया नाटक चालू करेन। हाँ। जैसे लक्ष्मी पूजा पर दिखाना है, हाँ, हाँ, हाँ। यहाँ दिखाना है। हाँ। ऐसे तैसे करके ना हमन एक गांव में सब पार्टी बनाए। एक ठन अउ सवाल करना रहिस हे। हाँ। जब आप मन शुरुआती दौर में जब कलाकारी सीखत रहे हो, हाँ, तब परी बने के ही काबर सोचे हो? हाँ, वो तो पैदाइशी है ना वाला। वाह। पिछले साल के अपेक्षा इस साल तो थोड़ा ज़्यादा प्रोग्राम दे हैं। मोर डहर ले मतलब ये है कि अहम के भावना नहीं होना चाहिए कलाकारी क्षेत्र में। बिल्कुल, एकर बाद भी कोई थोड़ा सा भी अहम के मन जागिस, तो फिर कलाकारी के तबाही है। हमू मन ला आपसे मिलके अच्छा लगिस, काबर कि हमर पास ऐसे कोई यूट्यूबर नहीं आ रही जो हमर मन के ऐसे इंटरव्यू ले ना। हमू ला आपसे मिलके बहुत खुशी होइस। बहुत बढ़िया। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके हमारे आज के नया वाले वीडियो में। संगवारी हो, आप सबके बहुत कमेंट आवत रहिसे, आप सबके बहुत डिमांड रहिसे कि छत्तीसगढ़ के सबसे ज़्यादा लगने वाले नाचा पार्टी चंपा बसंत के कलाकार मन से मिलाओ, इसे करके। तो हमन आ गए हैं आज चंपा बसंत के नाचा पार्टी के सब कलाकार मन से आप सब लोग मिलाए बर। तो बने रहो संगवारी वीडियो में, हमन आप मन ला बहुत अच्छा अच्छा कलाकार मन से मिलाने वाले हवन। वीडियो ला अभी से लाइक कर ले रहो और सब्सक्राइब कर ले रहो। आज की वीडियो बहुत ही जबरदस्त और ताबड़तोड़ बनने वाला है, काबर कि हमर पूरे छत्तीसगढ़ में एक ऐसे टीम है चंपा बसंत नाचा पार्टी, जे ह नाचा परंपरा ला आज भी जीवित रखे हवे और सबसे ज्यादा लगत है कार्यक्रम ह। ज्यादा नहीं बताऊं, वीडियो ला ज्यादा देखो आप। तो संगवारी हो, ये है हमार मेकअप रूम चंपा बसंत नाचा पार्टी के। और सब कलाकार मन तो सबसे पहली तो हमर कोतवालिन महोदय देखो, एकदम नींद भाजत है। हाँ, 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 आप नींद भाजो भाई, बिल्कुल नींद भाजो। संगवारी हो, आप सबके जाने पहचाने चेहरा हरे हमार भागवत उइके जी, जो पहले आप मन ला लोक रंजनी में नजर आवत रहिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जो विगत 3 साल से ना, के साल हो गए भागवत? का बे? इंचे? हाँ? ये मोर सेकंड साल है, दूसरा साल, पिछले साल से। दूसरा साल है? हाँ। हाँ। तो विगत 2 साल से भागवत उइके जी हा चंपा बसंत नाचा पार्टी में अपन सहभागिता निभावत है लोक रंजनी छोड़ के। हाँ, हाँ। तो बताओ भागवत जी। क्या बताएं भैया, ये नाचा इतनी लगे है साले है, तो सुते ल नहीं मिले। हाँ। हाँ, जागरण तो बहुत ज़्यादा है, कंटिन्यू चलत है अभी। हाँ, पिछले साल के अपेक्षा इस साल तो थोड़ा ज़्यादा प्रोग्राम दे हैं। हाँ, हाँ, हाँ। और अभी बहुत सारा बचे है अभी, पता नहीं घर कब जाबो तो यार, समझ नहीं आए। तो आप तो घर में सो रहे का जी? गे रहे हो आज बस। बड़ दिन में हाल भी तो कभी घर सूत जाना। तुम्हरो गाँव में लगे रहिसे चंपा बसंत? हाँ, हमरो गाँव में लगे रहिसे, हाँ। हमरो गाँव रहिसे कर आसपास चारों प्रोग्राम हो गए ना। ये तुम्हार गाँव लास्ट एकर तहाने, ए तरफ आसपास बादरा टोला एकर बाद। कल आता गोड़ो, तो नजदीक नजदीक में है वो। तो ते कब के जुड़े होते हैं? ये पिछले 17 से नया स्टार्ट होइस ना। तो का अनुभव रहिसे टीम में जुड़े से? अब शुरुआत तो नाचा में कभू जानो नहीं, कभू देख नहीं रहे हम। शुरुआत से इहिचे में आऊँ डायरेक्ट। हाँ। तो बहुत से मतलब चेंजिंग करे कैसे मौका मिलिस हे, बहुत सारा जैसे डांस वांस वगैरह है नहीं, ये मतलब चेंज करेन और कॉस्ट्यूम जो कपड़ा पहने के रथे, ये बहुत सारा चेंज करेन और कौन सा जगह कैसे लगना चाहिए, गाना वाना भी अब सेट करेन अपन मन ह। हाँ, हाँ। और कॉमिक में कैसे कॉमेडी अब भागवत ते कैसे आदमी जे लोक मंच में भी नाचे से, नाचा में भी नाचे से, मैं नाचा में नहीं नाचे हूँ। नाचा मेरे भाई में डिफरेंट का है बता, मतलब दोनों में? डिफरेंट तो अब देखा पसीना निकला थे, डिफरेंट ही है। और नाचा के मतलब लोक कला मन के अपेक्षा ना इमे थोड़ा फास्ट रहते हर चीज ह, बहुत ज़्यादा फास्ट नाचना पड़थे। और कभी कभी ऐसे तो सांस भी फूल जाथे नाचत नाच, कंटिन्यू लगातार तीन ठा गाना नाचबे त पता चलथे का होथे शरीर के हालत ह। हाँ। और हर तीन तीन ठन ही गाना है हमर मन के लगातार वाले। अच्छा। और ये ठंडा दिन है तो थोड़ा समझ नहीं आते। दिन भर में कैसे गाना नाच डर सकते हैं? दिन भर में मतलब रात भर में, रात भर में। टोटल मिलाबे ना 10-12 ठन ले ज्यादा सोच से कुछ हो जाते हैं। हाँ, बढ़िया। कंटिन्यू सब मिक्सिंग। अब संगवारी मिलथन हमन हा चंपा बसंत के सबसे सुंदर कन्या से। चलो, एती देखना, जोर में आना, जोर में आना। का नाम है आपके? जय जोहार संगवारी हो, मोर नाम अनीस पटेल है। हाँ। और मोर गांव बधिया टोला डोंगरगढ़ से बिलोंग करथों मैं। बधिया टोला? हाँ। डोंगरगढ़ ना? हाँ। कब से जुड़े हो लोक? मोला ये पार्टी में आए इही साल होता है। अच्छा, अभी नवा आत हो अभी? हाँ। जन्माष्टमी में पहली प्रोग्राम दे हो। हाँ। एकर से पहले कहाँ जात रहे हो आप? टप्पा, टोला गांव टप्पा में। अच्छा, टप्पा टोला गांव। हाँ, टोला गांव संगवारी मन से पहचान रहिस हे मोर। वही में जात। त टप्पा टोला गांव कब के जात रहे हो? वहाँ भी साल भर होइस हे एक साथ। अच्छा, ओकर से पहले कहाँ जात रहे हो? छेर्रा इसने घूमत रहे, नहीं जात रहे। नहीं तो कौन कौन से कार्यक्रम, अनुभव तो होही, बहुत सारा मंच के अनुभव। झांकी हे, फाग हे, हाँ। नाचा हे दे, जत्था ग्राम हे, ऐसी। ये वाले टीम में आपके का भूमिका हवे? अभी तो कोई भूमिका नहीं है, अभी कोई नहीं। हाँ, सिर्फ डांस बस करत हस, अभी नाटक वाटक में नहीं कुछ ना? नहीं। बहुत जल्द ही आप ला हीरोइन के रोल मिलने वाला है। हो सके तो दे दी। है? हाँ। बढ़िया, बढ़िया। एक आध ठन डायलॉग वगैरह याद है? अभी तो कुछ नहीं याद। चल, आपके कलाकारी के शुरुआती जीवन ला बता, मतलब कब से आपके कलाकारी की शुरुआत हुई? 3 साल होथे अभी डांस करत। कलाकारी करत? हाँ, 3 साल। 3 साल होथे? एकर से पहले का करत रहे हो? वही घर के काम था। हाँ। कभी नहीं जात रहे कहीं इसलिए। कहाँ तक से हुए आपको पढ़ाई लिखाई? 12वीं। बढ़िया, बढ़िया। डोंगरगांव पढ़े हो? गाँव के स्कूल से। अच्छा, अच्छा, अच्छा। गाँव के स्कूल से। बढ़िया, बढ़िया। तो चलो संगवारी, हमन मिलेन हमर, का नाम बताए जी? अनीश पटेल। अनीश पटेल जी से। अउ ओकर बाद में मिलथन। अबे डुग्गू हरे संगवारी हो, आप मन जानथो डुग्गू ला। ते काकर सन आस रे डुग्गू? अब हमन मिलथन हमर कोतवालिन महोदय जी से। बहुत अच्छा लगथे आप। वैसे के शुभ नाम का है? रोमन लाल साहू। डोमन लाल साहू? रोमन साहू। अच्छा, रोमन, ROM, Roman लाल साहू। कहाँ के हरो खास? छुरिया बोइडी। हाँ? छुरिया बोइडी। अच्छा, बोइडी के हरो। बढ़िया, मतलब हमरे तीरे तखार के हरो। अउ कब के जुड़े हो आप? 13-14 साल हो गए। अरे दादा रे, मतलब हमरे जोड़ के, हमरे जहुरिया हरो, है नी? महूँ लगभग हुई 14-15 साल महूँ ल होथे कलाकारी में आए। कौन कौन से टीम में सफर करे हो अभी तक से? मोर तो यही पहली है रे। यही पहली है रे, मतलब चंपा बसंत 14-15 साल से चलत रहिस ना? पहले पहली से चलत रहिस हे। अच्छा, ओकर से पहले चलत रहिस हे। हाँ। लेकिन लाइन में अभी आइस हे, लाइट में अभी आइस हे। हाँ, हाँ, अभी आइस हे। तो शुरू से चंपा बसंत में ही जात हो ना? पहली ये असने शुरू शुरू मिस्त्री में जात रहे छोटे पार्टी में। हाँ, हाँ, हाँ। असने दू चार ठन दे रहे हो, तहाने मन धर के लाने से तो छा गए। हाँ, तो आप ह चंपा बसंत के बहुत वरिष्ठ कलाकार हरो, हाँ। है नी? हाँ। शुरुआत से आता अनुभव बताओ, लगातार कार्यक्रम लगे रहथे, अपन नींद ला कैसे मेंटेन करत हो? 1-2 घंटा सूत के। 1-2 घंटा बाद सूत दान हो जाथे। और रात भर फुल एनर्जी के साथ, रात भर अभी नहीं लगा तुमन कुछ निंदा वैसे करके? नहीं। लगभग अभी 47-48 ठन ज्यादा कार्यक्रम हो गए होही। लगातार चलत हे तुम्हर मन के। हाँ। कौन से नंबर के कार्यक्रम होही हमर गाँव में? या 49 है। 39 या 40 रह गए? लगातार 39 या 40? 48 वाला। हाँ, 48 साल लगभग मैं हाँ आकलन कर डरे हूँ ना, कब ऐसे लिस्ट बनाए बर दिनिस भागवत मोर पास में, लेकिन मैं व्यस्त रहिथों, ओकर वजह से नहीं बना रहे हूँ। एक आध ठन डायलॉग ला बोलो ना। हाँ, डायलॉग बोलो। एक आध ठन कोई भी रहे, कोतवाल वाले डायलॉग ला बोलना। का वाला बोलूँ ता? कोई भी अपन मन से। वो सुते रहिथे तेला उठाथा, तरी जान के डायलॉग ला बोलना। ये गुड्डी पापा, ये कोतवाल उठना वो, ए कोतवाल उठना कहा था। ये वो आदमी उठ गई, वो उठ गई। बहुत जबरदस्त। आप मन के जो कला के दौरान में जितना अपन नींद के और अपन अच्छा वाला डायलॉग बोला था एक ठो, बता। हाँ, चल, बोल, बोल, आई बोल। कहाँ है कोतवाल? मिट्ठू कहाँ है? कहाँ है? कहाँ है? ए मिट्ठू कतेक जन के हरे? कतेक जन के बताना, ओकर के संदर्भ बताना। मिट्ठू चपका के कथे तो जान। अच्छा, मिट्ठू चपका के कथे जान के। अउ बताओ, अपन तरफ से बताओ, आप कहाँ तक से पढ़े लिखे हो? मैं 12वीं पास हूँ। हाँ। तो ओकर बाद से कलाकारी करत हूँ। 12वीं के बाद से सीधा कलाकारी में जुड़े हो ना? हाँ। अउ मिस्त्री के बाद में यही जुड़े हो तो इंचे हमेशा, हाँ, मतलब बंध के हावो। हाँ। एकदम मतलब आप स्थापित कलाकार हो चंपा बसंत के। एक ठन अउ सवाल करना रहिसे। हाँ। जब आप मन शुरुआती दौर में जब कलाकारी सीखत रहे हो, हाँ। तब परी बने के ही काबर सोचे हो? हाँ, वो तो पैदाइशी है ना वाला। वाह। मतलब एकर से पहले आपके घर में कोई नहीं, परी? कोई, मोर घर में कोई कलाकार नहीं। कैसे पैदाइशी कथस भाई? हाँ, शौक। हाँ, वही शौक गा। जब बचपन में नाचा देखे हो, नाचा के परी वाले पात्र देखे हो, हाँ, हाँ। तेला महू करते हो नहीं, तो चौथी पांचवी से हमर रिकॉर्डिंग में डांस जानना था, टूरीज बना। हाँ। तेकर सेती है। तो देखो संगवारी हो, और हम मोला देखा देगा। स्कूल में जब भी संगवारी हो डांस होथे और टूरी बनथे, और टूरी बने के बाद में टूरी टूरी बने वाले सिचुएशन चलथे आगे तक चल के। भैया हमार रोमन भैया घलो टूरी बन गए। एकर अलावा और कौन कौन से प्रोग्राम में जाते हो आप? नहीं, नहीं जाओ कहाँ से। और कोई जस गीत झांकी वाकी वगैरह में? नहीं, नहीं जाओ। का झांकी समय में तो नाचा खाली रहिथे? नहीं जाओ ना, झांकी वाकी नहीं जाओ। अच्छा, अच्छा। चलो, आपसे बात करके हमला बहुत बढ़िया लगिस। संगवारी हो, चंपा बसंत देखा और शिव भैया को नहीं देखा तो क्या देखा? अभी कोतवाल के भूमिका में नहीं है, अभी ये हा डायन के भूमिका में। कौन से भूमिका में भैया? छत्तीसगढ़। हाँ, स्वागत है भैया आपके। अभी एकदम चिन्हात नहीं हो अभी आप मन ह वास्तविक रूप में। वेशभूषा बदल रहे हो। हाँ, ये परेती रूप हरे। हाँ। का रूप हरे? ये हा चुचरी के रोल। अच्छा, चुचरी के रोल, कॉमेडी रोल हरे। हाँ, कॉमेडी रोल। हाँ, अउ शिव भैया, संगवारी हो, हमर सामने में भी शिव भैया हवे, जो कला के बहुत धनी है। एकर सामने में हम हा कुछ नहीं हरे भैया, हमन अपन आप के तुलना नहीं कर सकन। शिव भैया, हमर दर्शक मन जानना चाहते हैं, आप कब के कलाकारी करत हो तेला? मैं हा कलाकारी करत हूँ, जब पाँचवीं पढ़त रहे हूँ ना, हाँ, हाँ। तब से मैं कला मंच में उतरे हूँ। कौन से सन में? कम से कम वही अब सन मालूम नहीं है, काबर मोर पिताजी गुलाब गोंदा चलात रहिस नाच पार्टी। अच्छा। काहे बचपना रहो ना तो मोला लेगे संग में धर धर के। हाँ, हाँ, हाँ। तो वहीं से ना स्कूल में छोटे छोटे नाटक करो। हाँ। वहीं से ना मोला सरस्वती माँ कला दिस। हाँ। और जब से कलाकारी करत हूँ, खाली कॉमेडीज के भूमिका निभात हूँ। और आपके कला हा वास्तव में अद्भुत है शिव भैया। मैं सबसे पहली ना, हाँ, एक पार्टी जोड़े रहो, मयारू मैना। हाँ। ओकर बाद 16 साल ओला चलाए। हाँ। ओकर बाद गुलाब गोंदा में जो मोर पिताजी से। अच्छा, लगभग के साल हो गए आप मतलब कलाकारी करत? कम से कम 35-36 साल हो गए। बहुत वरिष्ठ हो, काबर कि हमला ज्यादा से ज्यादा भी 16-17 साल चलत होही कलाकारी लाइन में। कॉमेडी करथों, काकरो नहीं चोरी नहीं करो। हाँ, हाँ, हाँ। मैं मंच में निकलथों ना, हाँ, खो जाथों, सरस्वती माँ ऊपर विराज जाथों। मोला आपे आप कहाँ से कॉमेडी देथे, मैं खुद नहीं जानों मैं। अच्छा, मैं वही पूछने वाला रहूँ कि आप ला कहाँ से प्रेरणा मिलथे ऐसे करके। मैं ऐसे किसी कोई कलाकार के कॉमेडी नहीं चुरा अभी तक। लेकिन हर कलाकार ह बचपन में हो चाहे शुरुआत में हो, पिक्चर देखथे, फिल्म देखथे, नाचा देखथे, कुछ न कुछ अंश ला तो सीखथे, तभे कलाकार बनथे। काबर मोर कलाकारी, मोर घर पीढ़ी बीतत जात हे कलाकारी से। अच्छा, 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 हाँ। और जो कलाकारी ना, हाँ, हाँ। मोर पिताजी करत रहिस ना, हाँ। वहीं से महूँ थोड़ा थोड़ा। आपके पिताजी, आपके जो गांव घोरदा में जो चलथे। हाँ, गुलाब गोंदा फेमस पार्टी। हाँ, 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 मैं जानता हूँ ना। छत्तीसगढ़ जानथे गुलाब गोंदा। हाँ, हाँ। मोर पिताजी के फिरंगी राम साहू, ग्राम घोरदा के हरे हो। हाँ, हाँ। तो आप ला कला विरासत में मिले हे। हाँ। और सबसे पहले कौन से कला में, मतलब कौन से टीम में गए हो आप ह? मैं सबसे पहले घोरदस के नाम से मयारू मैना जोड़े रहे। अच्छा, अच्छा, हाँ। कम से कम 16 साल ले चलाए पार्टी ला। 16 साल, बहुत लंबा समय होथे भैया। ओकर बाद ना मोर जो गुलाब गोंदा के जो कॉमेडी जो ओकर खतम हो गए ना, हाँ, हाँ। तो मोर बाबूजी मोला बला लिस। अच्छा, अच्छा। उतना बड़े पार्टी ला टूटना मायने रखथे का? अपन मस्त विस्तार से बचपन से बताओ ना भैया, बचपन से। आप पाँचवीं से शुरू करे हो नहीं? हाँ। तो वही पाँचवीं की पहली कलाकारी बताओ, आप सबसे पहले कौन सा कलाकारी करे तेला? पाँचवीं में कही मतलब वही स्कूल से। हाँ, हाँ, हाँ। स्कूल से जो छोटे छोटे फैशन जैसे गुरुजी मन नहीं सिखोय। हाँ, 15 अगस्त, 26 जनवरी वही में हमन चालू करें तो ओकर बाद गांव में हाँ। पढ़इया पढ़इया नाटक चालू करें। हाँ। जैसे लक्ष्मी पूजा पर दिखाना है, हाँ, हाँ, हाँ। यहाँ दिखाना है। हाँ। ऐसे तैसे करके ना हमन एक गांव में सब पार्टी बनाए। हाँ। कि मतलब चलो यहाँ से मतलब युवा युवा संगवारी मिलके, जवान जवान का। हाँ, गांव में ढोलक तबला वाले रहा है। हाँ। और गांव में करन हमन हा। हाँ, हाँ, ऐसे ऐसे गांव वाले मन ना कि मतलब बताइस कि मतलब जैसे भेड़ी है, हरदी है, 500 में चलो तुहन मेकअप खर्चा देबो, ऐसे करत करत ऐसे। हाँ, वो समय में 500 बहुत पैसा रहा भैया। ऐसे करत करत ना हमर जो पार्टी ना आगे बढ़े। और जो हमर पिताजी ना अउ सिखोइस। हाँ, जो रिहर्सल करन तोला बलान। हाँ। तो ना कुछ शब्द मन ला सिखोय, एकर ऐसे बोलो, एकर ऐसे बोलो। ऐसे कर करके, कर करके ना, ऐसे आगे बढ़िस पार्टी। अच्छा, मतलब आपके पिताजी ही आपके गुरु आय कला क्षेत्र के, हाँ। है नी? हाँ। बहुत बढ़िया। अउ पाँचवीं क्लास से शुरू करे हो? हाँ। ओकर बाद से डायरेक्ट, मतलब 16 साल तो उहाँ गए हो, है ना? हाँ। गोंदा फूल वाले में। हाँ, गुलाब गोंदा। ओकर बाद से ए वाले टीम में कब से जुड़े हो? का है, मोर पिताजी की तबीयत खराब हो गई। हाँ, हाँ। पार्टी बंद हो गई। हाँ। त मैं हा जैसे भकुरा पार्टी है ना, ओमन पूरा कलाकार मोर घर में गिस। अच्छा। कि मतलब कहीं देखे रहिस होही आपके कलाकारी ला? हाँ, देखे रहिस ना। हाँ, हाँ। हमला आपकी कला पसंद है, हाँ। आप तो हमला ले जाना चाहत हन। हाँ, हाँ। ऐसे कहि के। तो हमर यहाँ बाबूजी बोलिस, हाँ। जा आप कलाकार के मन नहीं माड़े, अब हाँ, आते हो कलाकार के मन नहीं माड़ेगा, सही बात है। और जैसे मैं आऊँ ना भकुरा पार्टी में, हाँ। तो मैं सब जो कॉमेडी मन ला, जो नाटक मन ला, पूरा बदलाव करे। हाँ। ओकर बाद जैसे जैसे हुई ना, पार्टी आगे बढ़ी। हाँ, हाँ। तो मोर काम। और वास्तव में आपके आए के बाद में ही भकुरा टीम ला एक नया पहचान और नया नाम मिले है। जात नंबर आ गया। अच्छा, आपके पारी आगे का? हाँ। हाँ। तो हमर महोदय जी के पारी आगे संगवारी हो, बाकी जानकारी अउ बाद में लेबो आप मन से। नाटक चलत हे। अब मिलथन हमन हमर नाचा के वरिष्ठ कलाकार मदन भैया जी से। एक बार ना अपन नाम हमर दर्शक मन ला अपन मुंह से बताओ। जी, मोर शुभ नाम है मदन गजभिये, ग्राम हज्जू टोला निवासी। शुरुआत में एक लइका खाली कच्चा माटी के ढेला रहिथे, ओला एक कलाकार के आकार कैसे टाइप के मिलिस? बस सर, बस एक दूसर ला देख देख के, सुन सुन के, वो टाइम में बहुत दिक्कत होत रहिसे संगवारी मन ला सकेले के और संगवारी मन के, साथी मन के व्यवस्था करे के। हाँ, हाँ। बहुत दिक्कत आत रहिसे। आप बचपन में नाचा पेखन तो देखे छो? हाँ, हाँ, मैं बहुत। आप नाचा देख के प्रेरणा ले हो कि फिल्म देख के? जी, नाचा देख के। तो नाचा में आपके जो आइडल कथे या फिर मतलब प्रेरणा स्रोत। प्रेरणा स्रोत, हाँ। कौन कलाकार होही आपके? वैसे मोर प्रेरणा स्रोत हरे, जैसे देव नारायण नीचे कोहड़ा में हीरो काम करत रहिसे। हाँ, हाँ। और कलीराम करकोटोला में हीरो काम करत रहिसे। हाँ, हाँ। वो मन हमर प्रेरणा स्रोत हरे। और ओकरे मन ला देख के लगिस कि महूँ ऐसे कर सकथों, महूँ ऐसे करहूँ, ऐसे। जेन समय आप ओला देखत रहे, तब आपके बचपना रहिस होही। बचपना रहिस हे, और मैं दूर दूर तक नाचा देखे ल जाऊँ मैं। हाँ, हाँ। कहाँ कुर्सी, कहाँ चौकी, कहाँ बांधा, कहाँ पता नहीं। हाँ, अब कलाकार मन के मन ह नहीं माड़े गा, मतलब कहाँचो रहा नाचा होथे ना तो चल देथे। और अभी भी मान ले जाए, अभी नाचा में हूँ, ओकर बाद भी मैं ह कहीं नींद में रहूँ, ओकर बाद भी मैं कहीं न कहीं जहूँ। हाँ। आज भी मोला मतलब देखे के चॉइस रखथों मैं। तो आप बहुत वरिष्ठ कलाकार हरो आप ह। शुरुआत कब से होइस हे कलाकारिता के आपके? वैसे मैं ह हज्जू टोला पार्टी से, नाचा पार्टी से शुरुआत अब हज्जू टोला नाचा पार्टी बहुत फेमस रहिस हे। हाँ। अभी भी हवे भाई, हम जानथन। अभी भी है। ओकर बाद मैं लगभग 22 साल, सन 2000 से सन 2022 तक के मैं ह नीचे कोहड़ा में रहा। नीचे कोहड़ा? हाँ, 22 मतलब नीचे कोहड़ा में बहुत ज्यादा समय दे हो आप? हाँ, बहुत ज्यादा समय दे। हाँ। तो अचानक नीचे कोहड़ा कैसे छोड़ देव आप? बस अचानक पार्टी के निर्णय होइस। हाँ, हाँ। ओकर बाद वहाँ से निकले हम 22 में, तो 23 में यहाँ जुड़े हम भकुरा। 2023 से आज जुड़े हो? हाँ, ये प्रेरणा तो नहीं मिलिस हे, बशर्ते हम स्कूली जीवन में हाँ, हाँ। चलो चलो नाचा सीखबो, इसकी शुरुआत करें। हाँ। और मन में एक ठन धैर्य बन गे रहिसे कि मतलब वो करना है, वहाँ तक जाना ही जाना है। और सबके आपके आशीर्वाद से मदराजी सम्मान से सम्मानित हूँ, 2017 में सम्मान मिले। अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और आप ह लगभग 87 से कलाकारी करत हो, एकर से पहले आप ह नीचे कोहड़ा में रहे हो ना? जी, जी। नीचे कोहड़ा में कौन सी भूमिका निभात रहे हो आप? हीरो के काम करत रहे हम पूरा। तो आप यहाँ भी हीरो के भूमिका निभाओ भाई? नहीं, यहाँ हीरो है। अब मैं अभी तक के जो है पॉजिटिव काम करत रहे हूँ। हाँ, हाँ। और अब लगिस मोला कि मैं निगेटिव काम करना चाहत हूँ। हाँ, तो अभी यहाँ निगेटिव काम करत हो? हाँ, निगेटिव काम करत हूँ। कोतवाल वाले जो नाटक में तो आपके तो पॉजिटिव ही रहिस लगभग। हाँ, पॉजिटिव है, पर सेकंड गम्मत जो रहिस हे जो अभी चलने वाला है, वो में आप निगेटिव हो? नहीं, नहीं, अभी चलने वाला है वो नो है, पर एकर पहली एक ठन अउ गम्मत होत रहिस हे, तेम निगेटिव काम करत रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। कालीचरण के। हाँ, ई टीम के आय वो? हाँ, हाँ, इही टीम के है। तो वो वाला नाटक ला अभी नहीं दिखात हे? अभी स्थगित कर दे हन, का है, दुबे गम्मत हो जाथे, तो तीन हो करना है कहिके, वो काट के दिखात हन। हाँ, हाँ। आप मन आज के नवा जमाना के कलाकार, जेमन अभी उभरना चाहत हे, बनना चाहत हे, ओमन ला अपन तरफ से का प्रेरणा देना चाहत हो? मोर डहर ले ओमन ला ये है कि अहम के भावना नहीं होना चाहिए कलाकारी क्षेत्र में। बिल्कुल, जेकर पास भी कोई थोड़ा सा भी अहम के मन जागिस, तो फिर कलाकारी के तबाही है। बिल्कुल, आप वास्तव में एकदम सही बात बोले, एकदम सत्य बात बोले, जे बात ला मैं खुद अनुभव करे हूँ। जी। कलाकार के अंदर जहाँ अहंकार आथे, हाँ, हाँ। कलाकार के पतन हो जाथे। हाँ, अहंकार नहीं होना चाहिए। हाँ। जी, जी। आप हमर दर्शक मन ला का कहना चाहू एक बार? बस, जब तक ये जिंदगी है, अब तो कलाकारी में समर्पण कर देहूँ मैं अपन आप ला। हाँ। अब जब तक ले चलथे, ऊपर वाले की मर्जी है। आप मन के नाटक ला देखत रहे हूँ मैं, आप मन बीच बीच में रामायण के बहुत अच्छा अच्छा चौपाई बोलो, मैं बहुत प्रभावित रहे हूँ वो सब चीज से। जी, जी। तो आप ला रामायण के चौपाई वगैरह, मतलब, सिर्फ डायलॉग के रूप से याद करे हो कि मतलब रामायण में थोड़ा बहुत रुचि भी रखते हो? नहीं, रामायण में रुचि तो नहीं है, क्योंकि नाचा से फुर्सत नहीं मिल सके। और बस एक दूसरा के देख देख के, सुन सुन के, कहीं कहीं आपके जो यूट्यूब के माध्यम से बहुत सारा जो पॉइंट मन आत रहिथे यूट्यूब में वगैरह वगैरह, हाँ, हाँ। वहीं से सब इधर उधर से अनुभव। आपसे मिल के बहुत बढ़िया लगिस, आप ला बहुत बहुत धन्यवाद हमन ला समय दे बर। बहुत बहुत धन्यवाद। अब मैं मिलाथों संगवारी हो हमर चंपा बसन नाचा पार्टी के जोन मुख्य जनाना के अभिनय करथे। का नाम है आपके? मोर नाम है राम स्वरूप मंडावी। राम साहेब मंडावी जी। स्वरूप मंडावी। राम स्वरूप मंडावी। हाँ। अउ कौन गाँव रहिथो आप ह? मैं हाँ मोर कुटुम। मोर कुटुम, अच्छा, छुरिया मोर कुटुम, मतलब हमरे एरिया के हरो आप ह, हाँ, है नी? कब से मतलब एक कलाकारी के लाइन में हो आप ह? मैं हाँ। हाँ? 96-97 से। होगा, हम मतलब बने लंबा से होगा आप। हाँ। एकर से पहली, चंपा बसन से पहली आप अउ कहाँ जात रहे हो? मैं जॉब। अच्छा, जॉब। जॉब, जिहाँ से हमर लोक रजनी के बसंती आथे, हाँ, हाँ, है नी? हाँ। आप वहाँ वाले नाचा पार्टी में जात रहे हो। हाँ। अउ ओकर से पहली, और ओकर से बाद, ओकर बाद? नहीं। ओकर बाद से चंपा बसंत में जुड़े हो? हाँ। कौन से सन में जुड़े हो लगभग चंपा बसंत में? 17 से। हाँ? 16। लगभग 2016 या 17 से। 17 में, 16। मतलब 8 साल हो गिस होही लगभग, है नहीं? 16-17 है। हाँ। आपके अंदर में कलाकारी के भाव ह कैसे टाइप के आइस, मतलब? बताबे। काय करबे, मैं तो पाँचवीं पढ़त रहेंव त हमर गांव कलाकार रिहिसे। हाँ। ते मन ह एदे नाचतिस का अइसे कहिके लेगे रहा वैसे नचवाए बर। अच्छा, हाँ, मतलब बड़े मन ह। बड़े मन ह। हाँ, हाँ, सियान मन ह। दूसरा के सामान निस्कट मन नाचे रहेंव एक घाव। हाँ, हाँ। रात भर तहाने नहीं गाए सीखी के हमर घर में की, ते लेगबो कहिके। हाँ, हाँ, हाँ। नचवाए बर, ते हमर घर मना कर दिस, नहीं जाए कहिके। अच्छा, नहीं जाबे, लइका हे, कहाँ ले, है नहीं? चौथी पाँचवीं पढ़त रहेंव तभे, ओकर बाद में आठवीं पढ़ेंव। हाँ। त मोला पढ़े के, मोला पढ़े के मन नहीं होइसे, अइसने में नाचा पे का मन लग गे, है नहीं? हाँ, अब पब्लिक के प्यार पाए के बाद में, अउ अब भैया ओकर आपके बाद में ना पढ़ाई छोड़ के 2 साल ले वहाँ फिर कमा डरेंव, खेती किसानी में बाहर चल देंव। हाँ। ले मन में तहन गाँव के मन अइसने बाजा पार्टी जो रिश्ते मन फोन लगाई। आ नाचा बाजा जो थे नान नान के मरे से। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो अइसने बाजा पार्टी में आए, नाचे न अइसने, आने अइसने, अइसने में सीख गया। रामलीला खेले लइका लइका। हाँ। रामलीला। त रामलीला में का बनो आप ह? रामलीला में का है, इसमें कहीं कहीं। हाँ, सूपनखा नहीं? नहीं बना। बता दे, सूपनखा। नहीं। सीता बनत रहे हो? नहीं बनाते हैं। त का बनत रहे हो? मैं इसलिए पार्ट का आते हैं, कहीं कुछ छुपे रहिए। मतलब जो भी मिल जाए। जो मिले, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हमन ह नाचक पात्र कलाकार मन ह नाचा में जनानी बनथन, है नी? हाँ। अउ वास्तविक जीवन में घलोक ओकर प्रभाव देखे बर मिलथे। तो आप ह वास्तविक जीवन में भी इसी प्रकार से व्यवहार करत रहिथो कि सामान्य रहिथो? नहीं, सामान्य अपना। अब यहाँ का है, यहाँ काम अलग रहिथे। हाँ, हाँ। तब वो यहाँ से करे ला। अब जब नाचा के कार्यक्रम समाप्त हो जाथे, तब का बूता करथो? बस खेती किसानी। अच्छा, खेती किसानी। अभी गर्मी फसल तो बोए हो? नहीं। अपन तरफ से कुछ बोलना चाहत हो, अपन तरफ से? नहीं, नहीं बोल रहे। मैं कहा, मैं गोठियात हूँ, मुझे समझे नहीं आत, मैं अच्छा, का गोठियात हो कहिके? हाँ, ले, हो गए, हो गए, हो गए। हाँ, ले चल, ठीक, ठीक। अब हमन मिलथन संगवारी हो चंपा बसंत के मुख्य हीरोइन जी से, जे ह चंपा बनथे संगवारी हो, अउ डोंगरगढ़ के मेला में जाके प्यार करके, हाँ, वो पूरा नाटक ला हिट कर देथे। तो आप ह बताओ, हम ह अभी तक से आप ला चंपा नाम से जानथन, आपके वास्तविक नाम का है? नमस्ते, मोर नाम बालचंद सागर, ग्राम भीमपुर, महाराष्ट्र से हूँ। अच्छा, आप महाराष्ट्र से हो? जी। बहुत बढ़िया। तो चंपा बसंत से आप कैसे टाइप के जुड़े हो? आप महाराष्ट्र करो। अच्छा, बकुर्रा महाराष्ट्र तो एकदम लगे हुए हैं। लगे हे, लेकिन महाराष्ट्र लगे, गोंदिया जिला हरे, मोर गढ़चिरौली जिला पड़थे। अच्छा, अच्छा, अच्छा। कोरची तहसील। तो कैसे टाइप के जुड़े हो चंपा बसंत में? वो का हे ना, मैं हा रिकॉर्डिंग नाचत रहे हूँ। हाँ, हाँ। गाँव में गणपति शारदा माढ़थे हमर घर के पास में। तो वही नाचत रहे हूँ। हाँ। और स्कूल में नाचत रहे हूँ रिकॉर्डिंग। हमर डहान टूर्नामेंट होथे, कबड्डी वगैरह स्कूल हाँ, के। हाँ, हाँ। ओमे हर कार्यक्रम में मैं भाग लेत रहे हूँ। त उनसे रिकॉर्डिंग में देखे रहिसे। त वो हमर मैनेजर जी हे नी, वो ओकर बुआ रहिथे हमर यहाँ। अच्छा, अच्छा। हमर गाँव में। भीमपुरी में। भीमपुर में। त वहाँ अइसने मेहमान जइसे घूमे ल गे रहिसे। हाँ, हाँ, हाँ। त हम ओला देखिस होही। हाँ। त हाँ, यहाँ भकुरा ही सोई रही असल में। त यहाँ डांसर के जरूरत रहिसे। त ओला मोर याद आइस होही कि भीमपुर में डांसर हे करके। त वो हर लाए बर गिस मोला। अच्छा, अच्छा। त ओकरे जरिए से आ होई। आप, जे समय में आप ला लाइस हे, आपके उमर ह कतिक रिहिस होही लगभग? मोर उमर ह, मैं ह 12वीं पढ़े रहे हूँ, फर्स्ट ईयर करत अच्छा, अच्छा, अच्छा। First year college. तो अभी आर्ट ले रहे हूँ। 2006 में? 2006 में। तो आप हमर से बहुत सीनियर हो, हम ह तो आपके सामने में लइका छन। कैसे? काबर कि हमर खुद जन्म 92 के हरे, तो हम ह छोटे छन। हाँ, मोर जन्म 88 के हरे। हाँ, तो आप ह हमर से बहुत सीनियर कलाकार हरो। तो आप ह, मतलब, शुरू से यही हो ना? एकर से पहले अउ नाचा के नाम से कहाँ नहीं गए हो? नहीं चला रहे। स्कूल पढ़त रहे ना, स्कूल पढ़े के बाद में ये नाचा में आया हूँ। जब मैं यहाँ फर्स्ट ईयर करत रहे ना, हाँ, हाँ। ओकर बाद नाचा में आया, तो फिर सेकंड ईयर करे से नहीं हो गया। अच्छा, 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 हाँ, बहुत बढ़िया लगी। तो आप बताओ, लगातार उसनिंदा वाले कार्यक्रम थे, तो कैसे टाइप के मेंटेन करत हो आप? का हे, नाइट में कार्यक्रम देथन। हाँ। सुबह कार्यक्रम बंद करथन, मेकअप उतारथन, सामान वामान पैक करथन। ओकर बाद में गाड़ी में सो जाथन, जतका सोना हे ओतका। हाँ। जहाँ जाना हे वहाँ जाथन, हाँ। नहाना खाना कर लेथन। ओकर बाद 1-2 घंटा फिर सो लेथन। ओकर बाद मेकअप करबे तहन ऑटोमेटिक नींद भगा जाथे। वास्तव में मेकअप चढ़े के बाद में नींद ह भगा जाथे अउ नया एनर्जी आ जाथे, एला महूँ ह अनुभव करे हूँ। एनर्जी आ जाथे, फिर बीच में ध्यान दे लगथे काम ऊपर। हाँ, हाँ। जैसे कोई भी काम में जाबे त ठेकेदार के डर रथे नहीं, काम नहीं करत हस। हाँ। ये चंपा बसंत के आपके एक आध ठन ऐसे टाइप के डायलॉग होही जे आप ला बहुत अच्छा लगत होही, वो डायलॉग ला एक बार बोल के दिखाओ ना। चंपा बसंत के डायलॉग? हाँ, हाँ, आप चंपा बसंत तो मुख्य हीरोइन हरो, तो कोई न कोई तो ऐसे डायलॉग होही जे आप ला बहुत अच्छा लगत होही। हाँ? स्टार्ट में जब मैं डांसर मंच बांधथों ना, सत्यम शिवम सुंदरम, हाँ। तब मोला अच्छा लगथे। जब तक मैं अलाप नहीं बोलूँ, गर नहीं नाचूँ ना, तब तक मोला नाचे। अच्छा, वही अलाप ला एक बार लाइन में बोलो ना, एक आध दो लाइन। ये भी बोल सकते हैं? संगीत सन बोलबे त अलग रथे, असने बोलबे त कैसे चाहिए, अलग से नहीं चाहिए। त एक मुखड़ा टाइप के भी तो प्रस्तुत हो सकथे, विज्ञापन टाइप के गा। तो हे भगवान तुम्हारी नाम की और चारों तरफ दुहाई है, बिगड़ी मेरी बना दो भगवान, कि लाखों की बिगड़ी बनाई। वाह, बढ़िया, बहुत बढ़िया। जैसे कि कथन, तब हाँ। त हाँ, शरीर में आ जाथे एनर्जी, भगवान हा आपके बिगड़ी ला बना देथे। बहुत बढ़िया, बहुत आपसे बात करके बहुत अच्छा लगिस। और अच्छा ही नहीं भैया, हमला सीख भी मिलिस, बहुत सारा चीज मैं खुद सीखे बर मिलत हे आपसे बात करके। अब एकर बाद कहाँ हे कार्यक्रम हा? एकर बाद बेमेतरा साजा के पास ठेकवा में। अब एकर से पहले कहाँ थे, कहाँ हो? एकर से पहले गे रहे वहाँ धमतरी के पास रामपुर भखारा। हाँ, चलो आप ला बहुत बहुत धन्यवाद। आपसे अभी तक से यूट्यूब में देख के ही हमन रूबरू होत रहेन, आज संवत में देखेन, आपके वीडियो बना के मौका मिलत हे, हमला बहुत अच्छा लगिस आपसे मिलके। हमू मन ला आपसे मिलके अच्छा लगिस, काबर कि हमर पास ऐसे कोई यूट्यूबर नहीं आ रही जो हमर मन के ऐसे इंटरव्यू लेगा। हमू ला आपसे मिलके बहुत खुशी होइस। बहुत बढ़िया। पहली का हे, बाजा वाजा, डफरा बाजा। हाँ, हाँ। बजात रहे हूँ। हाँ। बजाए के बाद ना धीरे धीरे कलाकारी के लाइन पकड़िस। हाँ। साले ला नाचा वाचा में जातेंव का, ऐसे मन लगिस तो नाचा में आ गेन साले ला। और शुरू से चंपा बसंत में ही आथो कि एखर से पहले कुछ में जात रहे हो? छोटे को ही जात रहे। अच्छा, अच्छा, मैं एक ठन वो बात पूछना चाहत हूँ का, चंपा बसंत नाचा पार्टी कब के खुले हे? ये वाले प्रश्न पूछना चाहत रहे हूँ मैं। एला तो महूँ नहीं जानों। अच्छा। एला जानही त ये बालचंद जान सकथे, ओमन शुरुआत हरे। हाँ, कब के खुले हे गा? बहुत पता नहीं, मतलब आपके आँख पहले खुल गई से। हाँ, वो बताइस ना, अपन बाद में बताइस कि नाचा वाले मन आइस मौका रहिस। शायद ये हीरो काम करिस ते, वो शुरू से मतलब जुड़े हे। अच्छा, नकुल भैया। हाँ। नकुल मोर मौसा हरे। वो जानही ना। हाँ। काबर हमर यहाँ इकर नाचा ल लेगे रहेन। हाँ, हाँ। और कहीं कहीं कमी पड़िस। हाँ। मोरे पारा में रिहिस हे। अच्छा। अरे, दे जगह मन कम ही यार, ऐसे, ऐसे। तो वो मन हा उही जगह ल ना, ए मन मोला पकड़ दिन। अच्छा, ते बता था, चल, ते करके कुन बता दे सकी के। चल यार, चल यार, ऐसे कही के। अच्छा, हाँ, हाँ। तो मैं वो टाइम में छोटे को ही जात रहे हूँ, गंवटिया मन से। हाँ, हाँ। तुलेश वैसन का। हाँ, हाँ, हाँ। तो मैं वहाँ हीरो काम करत रहे हूँ। अच्छा, जय गंगा मैया में। हाँ, तो मोर तबीयत खराब होइस, तहने छोटे को ही छूट गए साले। ओकर बाद फिर ये पार्टी उही करा ले, हमर गांव नाचा लेगे रहे, उही करा ले। त उही समय से जुड़े हो ये टीम में ना? ते अभी तक से चलते हो लगभग। ये टीम में लगभग आप 18 से जुड़े हो ना? हाँ, 18 साल हो गए। और आपकी कलाकारिता ला? कलाकारी मतलब मोला 2-3 साल ऊपर डाल रहे हूँ मैं। हाँ। पहले। कहाँ जात रहे हो एकर से पहले? अच्छा, एकर से पहले तो आप कुही वाले बताओ, कुही ला। और कुही के पहले? नहीं जात रहे। तो मिलो संगवारी हो हमर नकुल साहू जी से। फोटो नहीं खींचा तो वीडियो बनाते, बताओ ना का। हाँ, गोठिया वाले, अरे फोटो खींचे वाले नो, अरे। अच्छा। हाँ। मोला तो 20 साल हो गए। अच्छा, तो शुरू से आप चंपा बसंत में जुड़े कि हाँ, शुरू से चंपा बसंत में। कब से जुड़े हैं चंपा बसंत? हाँ, वाह, सबके सब, एमे सबो झन बतात हे कि नकुलेच बताही सकी के। जुड़ गे रहिस हे। अच्छा, आपके आगमन से पहले जुड़ गे रहिस ना? हाँ, जुड़ गे रहिस हे। अउ मैनेजर हा उहीच हे कि चेंज हो गए हे? चेंज हो गए। अच्छा, मतलब बहुत पुराना से चले आत हे। हाँ। है नी? हाँ। तो आप लगभग 20 साल से जुड़े हो? हाँ, 20 साल। मतलब ये चंपा बसंत के शुरुआती दौर लगभग 4-5 साल हो रहिस होही? हाँ। ते 10 साल हो गइस होही? नहीं, वो 4-5 साल हो गए। हाँ। तो शुरू से आप हीरोज के रोल करत हो? हाँ। तो आप बताओ, आप खास कहाँ के हरो? मैं खास सूर्या डोंगरी। ले, होइस नहीं अतकी तहन, बहुत दे चल दे। अरे, तोर पारी आथे का जी? हाँ। चल रे, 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 बिलमा देंव मैं तोला। अब हमर जितेन भैया चाय बांटत हे संगवारी हो। अरे, बीरेन भैया का, बीरेन अउ ऋषि। मैं चंपा बसंत के कोतवालिन हरों, जेकर मिट्ठू चपकाथे, चपकथों। मिट्ठू चपक डरे। मैं मिट्ठू चपकइया हरों। अउ मैं हा एक ठो गाना में नाचथों, किरिया हे मोला, पिरिया हे तोर बर। वाह, वो गाना जबरदस्त सुपरहिट है एकदम, जैसे ऐसे जीभ ला करथस नहीं? हाँ, वो अदाएं फिदाएं वो वीडियो मोर कर हावे, डला हे मोर चैनल में, वो पब्लिक मन बड़ खुश होथे वो देख के। ऐसे ना? अब ऐसे मुड़ भसक कूदथस एक ठन में। हाँ। मुड़ी बार कूदथस नहीं, कते बार बीच वाला गाना है नहीं? हाँ। तो मजा जथे। संगवारी हो, मिलो हमर चंपा बसंत के मैनेजर महोदय जी से। का नाम है भैया आपके? अशोक यादव। अशोक यादव। यादव जी, आप खास भकुर्रा के हरो? नहीं, मोर गांव पथरा टोला। अच्छा, पथरा टोला। अच्छा, कोष्टक में पथरा टोला भकुर्रा लिखा है। हाँ, हाँ। तो चंपा बसंत के संयोजन आप ही ह करे हो, मतलब? हाँ, हाँ। तो एकर से पहले अउ कोई ह चलात रहिस हे? नहीं, एकर से पहले अउ चलत रहिस हे, पार्टी मैनेजर अउ रहिस हे। हाँ, तो आप कौन से सन में लगभग में जुड़े हो? मैं शायद 2006 के आसपास। अच्छा, 2006, मतलब संग संग में ही शुरुआत करे हो? हाँ, हाँ। है ना? दोनों जन संग जुड़े हैं। एकर से पहली आपके कोई अउ मैनेजर, का नाम रहिस हे ओकर? धनवा निषाद। धनवा निषाद जी ना? हाँ। जे हा चंपा बसंत के नाम ला, हाँ, शुरुआत से ही चंपा बसंत ही रखे ना? नहीं, दूसरा रहिस हे नाम, हाँ। अच्छा, लेकिन चंपा बसंत के निर्माता आप ही हरो? हाँ, हाँ, हाँ। नवा रूप देवइया का? हाँ, हाँ। तो आप से मिल के हमला बहुत अच्छा लगिस। तो आप ह शुरू से मतलब अउ कैसन टाइप के कलाकारी करत रहे हो? नहीं, मैं बेंजो बजात रहे हों शुरू से। और अभी भी इंचे बेंजो भी बजात हो, है नहीं? मैं स्कूल में सीखे हों। हाँ, हाँ। और इंचे से आ हों गात रहों, ओकर बाद कोनो जगह नहीं गए हों। अच्छा, यहीं से शुरुआत करे हो? हाँ, यहीं से शुरुआत करे हों। जब आप मन ला जो गंगा जमुना नाचा पार्टी भकुर्रा है, आप ला टूटत दिखिस होही, तो आपके मन में ख्याल आइस होही कि एला नवा रूप दिया जाए, नवा आकार दिया जाए, ऐसे टाइप के ओला आप संभाले हो? हाँ, हाँ। तो संगवारी हो, हमर चंपा बसंत नाचा के कार्यक्रम हो गए संपन्न। और अभी मिलो शिव भैया, सोती जान मेकअप में रहिस त चिन्हात नहीं रहिस शिव भैया। जय छत्तीसगढ़। अब अच्छा से चिन्हात हे। तो ये हरे संगवारी हो, चंपा बसंत नाचा पार्टी के जो कोतवाल बनथे, ये वाले हमर शिव भैया। और एकर मंच में तो कॉमेडी रहिथे, लेकिन वास्तविक जीवन में भी एकर भरपूर, एकर बातचीत से हमन ला आनंद आवत रहिथे। अभी बहुत अच्छा वाले बात बतावत रहिस हे अपन जीवन के अनुभव ला। ले भैया, बता तो ला। आप रायपुर गे रहे हो, ते वाले बात लगा। अब रायपुर में का है, कई प्रकार के सब कलाकार गे रहे हैं। हाँ, हाँ। जैसे अपन रोजगार के बारे में। हाँ। जैसे अपन लोग कहे जात लोक कला मंच की लड़की। हाँ, हाँ। अब जैसे रोजगार के बारे में, जैसे मोला आदमी बनाए रहा है। हाँ। अब मैं, हाँ, वो मोला उठाए। हाँ। त चल ना वो रब ले, वो मन सब चल दिस हमर कोती, बाद में पुरथे। हाँ, तो मोला चेचकार दे। हाँ। त मैं ऐसे कहा, ले ना वो, मोला बन देस न दुआस। त रात दिन त मोला इसने, तब वो हाँस दे, गोठियानी नहीं सको। मंच में। माने वो थिएटर कार्यक्रम हरे। हाँ, हाँ, हाँ। रायपुर के जो सांस्कृतिक भवन है ना, वहाँ गे रहे। वहाँ गे रहे, मदन के सुरता बना के गे रहे। अच्छा। पूरा रमेश, माने जितना दुर्रे बंजारी कलाकार है ना, वो मन सब पूरा गे रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। पूरा घनश्याम कुमरे हज्जू टोला के, जैसे हमार जो हज्जू टोला जो अजीत वरिष्ठ मन सब। ने एक गठन बना के रहे मदन के सुरता। अच्छा। मतलब पूरा रायपुर में दे रहे हैं कार्यक्रम, कम से कम 10-15 मिनट का कार्यक्रम दे रहे हैं। ऐसे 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 बहुत जगह ऐसे सब कार्यक्रम दे हैं। वो सब अनुभव ला सुरता करबे ते मजा आ जाथे। हाँ, मजा आ जाथे। अब का है, कभी कभी जैसे मंच में निकलथन ना, हाँ। वो चीज है यहाँ से अउ पैदा होथे। वो सब चीज पब्लिक ह घलो करवा देथे का? हाँ, जैसे पब्लिक बैठे, तो ओमे जैसे कलाकार के जैसे नजर हाँ। पब्लिक में पड़थे और पब्लिक के नजर कलाकार में पड़थे, तब कार्यक्रम मजा आथे। हाँ, सही बात। हाँ, जब दोनों के नजर आई कांटेक्ट रहिथे तब, और शब्द भी आथे का, वो हाँ। अच्छा अच्छा का। अब हम तो ऐसे, हमारे कर ऐसे है कि मतलब हम, हाँ, कॉमेडी लोगन पूछथे, तोर का कॉमेडी खजाना ल कहाँ रखे भाई कथे। मैं देखता हूँ मोर कॉमेडी ले हर पार्टी में, जैसे मिट्ठू चपका गे, मने मोर अंदाज अलग रहिथे। ए दई, उठा न वो कोतवालिन, मोर मिट्ठू चपका गे वो। हैं? त मोर ओरिजिनल हे, जो बाकी कई पार्टी में देख देना। हाँ। मतलब वो बीच में करके आ रहा था, याद होला, एक अधिक जाने कर बोलना है तो वो फीलिंग नहीं दे पाए। उही जगह। हाँ, जो दूसरा मन करथे ते मन, हाँ। और खुद करथे ते में भाव रहिथे का? ओकर जगह मोर भाव अलग रहिथे। मिट्ठू चपका गे तो कहाँ है वो, कहाँ है वो, कहाँ है मिट्ठू चपका गे वो? हाँ, तो अंदर में है, पब्लिक अउ अंदर में कहाथे मतलब, मतलब, हाँ, ओकर सोच अलग प्रभाव। हाँ। त मैं निकाल निकाल चाप दी, त नहीं चापे, पीला है। हाँ। त ओला मैं निकाल हुए थे। मड़ई देख ला मन के जीना ओतकी जन हाय लगथे। हाँ। हाँ। एकर कर प्रश्न के उत्तर है। और डोंगरगढ़ के मड़ई के चिन्हा लारथो का ओला? हैं? डोंगरगढ़ के मेला जा रहा था। हाँ, डोंगरगढ़ के मेला जा रहा था ना। हाँ। तब कोतवालिन कथे मोर बर कहीं चिन्हा लाबे। हाँ, हाँ, हाँ। त वो जात त बेटी बर कहीं खिलौना ला लेबे। हाँ। त वही डोंगरगढ़ के चिन्हा है मिट्ठू। हाँ। और जो प्रस्तुतिकरण ऐसे रहिथे कि आदमी मन सस्पेंस में रहिथे। हाँ। मोर मिट्ठू चपका गे मतलब वो मन गलत समझथे मन। जब तक नहीं देखाबे ना, तब हाँ, हाँ, हाँ। वास्तविक में मन, हाँ, सही मिट्ठू पकड़े है। ऐसे सब चीज रहिथे। अउ एक आध ठन ऐसे अनुभव बताओ भैया, आपके सफर के, कलाकारी के लाइन के, जो यादगार हो, जेला बता के आप ला भी मजा आ जाए और सुनइया मन ला भी ठसा पर जाए। नहीं, ऐसे हमर कर शब्द में ऐसे हंसी मजाक करत जात रहथन। हाँ, हाँ। जैसे हमर करा जैसे गोठियाना है ना, डोकरी के रोल है, माने आवाज है, डोकरा का आवाज है, डोकरी का आवाज है। हाँ। जैसे, तो ओमे एक यही रहा है कि मतलब जैसे गोठियाना है। हाँ, हाँ। जैसे डोकरी के आवाज गोठियाना है। ए, हाँ, तोर मामा जी असना है रे, हमला नाचा कूदा देखे जाए बर नहीं भेजे, हैं? हमला, हैं, पहली माई होली कूदत रहे बेटा, अब बहू बेटा का ले दे, ज्यादा होली कूदत है, कैसे घर में? एकदम परफेक्ट। देखो, आपके डायलॉग के संग संग में आपके चेहरा के हाव भाव भी एकदम सेम। डोकरी मन के दांत ह टूटे रहिथे, हाँ। आपके फेस में वो भाव पूरा दिखत हे। हाँ। तो चीज, हर चीज है सब। हाँ। बनाए लगथे। एक झन सोझा हमर कर सबो चीज भाव। तो शुरू में आप मन ह नाचा वाचा, इसने हमर मन तब कैसे बैठ के देखे हो, तो फिर भारी गौर से देखे हो आप। हाँ। शुरू में बचपन में गए? मैं ह बचपना में ना, हाँ। नाचा देखो, ए, गुलाब गोंदा। तो मोर पिताजी हरे हो। हाँ, हाँ। और वैसे असोटा पाल, ओ समय में एकदम हल्का उम्र रहे हूँ। बाकी वो चीज मोर दिमाग में नहीं रहिस। मने कलाकारी सीख जाऊँ ऐसे, मतलब मोर दिमाग में नहीं रहिस। तो जैसे वही बताओ ना, स्कूल से मतलब चालू करे हूँ, तो बीच में मैं बंद कर दे रहे हूँ। अच्छा। तो थोड़ा गरीबी परिस्थिति और पढ़ाई लिखाई कहाँ तक से बता रहे हो? मैं हाँ 7वीं तक पढ़े हूँ। अच्छा, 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 हाँ। वो समय ना मोर गरीबी परिस्थिति रही। हाँ। कि मतलब वो समय हाँ, उसने चली सका। हाँ, 15 साल की उम्र में ना मोर माँ खत्म हो गया। तो हमर जो चार भाई बहनी हन, वो मन छोटे रहिस हे। तो सब चीज के ना किसानी काम कहीं मने मोला देखना रहा है। कम से कम 10-11 साल में अपन बहिरी चरवाहा लगे हूँ गाँव में। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकर बाद ना मने बहुत भूख मरे हमन हा। ऐसे हाँ। हर चीज मने हमर घर में कहीं चीज नहीं रहिस हे। जब हमन कमाए ना, जैसे मिस्त्री विस्त्री सीखे तो घर में बोर वोर कराए, खेत में भर्रील खेत बनाए। तब गर्मी और डबल फसल डाले ना, तो हमार भूख हमारी से। अच्छा, अच्छा, हम कमाए के लायक होएन, हमर लड़का भी कमाए के लायक हो गए। मिस्त्री काम करते के जने लोग लइका आपके? मोर एक लड़की, एक लड़का है। अब दोनों की शादी कर डरे हूँ। अच्छा। और दोनों के बेटा बेटा आया है। बढ़िया, बढ़िया, मैं बढ़िया। नाना भी बन गए हूँ और दादा भी बन गए। दादा भी बन गए हो, बढ़िया, हाँ। बढ़िया। तो फिर ओकर बाद गांव में जो संगवारी मन हा, कलाकारी कि फलाना ला जाए शिव ला। तो बीच में मैं बंद कर दे रहा हूँ, जो मोर मयारू मैंने चलात रहे हूँ तेला। अच्छा। तो वो कथे कि मतलब लाए जाए, ओकर बाद फिर गया, ओकर बाद गया ना तो बंदे नहीं करे। तो 16 साल ले मयारू मैना पार्टी चला घोरदा के नाम से। तो 16 साल ले चलिस, ओकर बाद ना वही मोर बाबूजी लेके मोला, "चल गुलाब गोंदा में चल, दोनों बाप बेटा चलबो।" एक जोकर खत्म हो गया कॉमेडी, वहू में आंधाधुन कॉमेडी रहिस मोर। अच्छा। हाँ, ओकर बाद ना मोर बाबूजी के तबीयत खराब हो गई, मने 1.5 लाख रुपया करे ओकर खर्चा। मोर पिताजी ल बचाए में। तब अंतिम में ना इस्तीफा दे दिस। हमहू बोल दे, मत जगा, बहुत दिन ले नाच डरे, 47-48 साल पार्टी चलाए। अब ते हाँ घर में आराम कर, नाती नतरा खेला। और ओकर बाद ही अपन चंपा बसन नाच पार्टी। और वो आपके गुलाब गोंदा टीम अभी चलत है कि बंद? नहीं, नहीं चलत है। अच्छा, मतलब आप मन छोड़े तो वहू है? नहीं, जैसे भी बंद होइस ना, हाँ। अब मोला भकुर्रा पार्टी मन खींच ली। कि मतलब ओमे गिधवा भर के जो लड़का रहिस हे, मिंजन, तबला मास्टर जो दुर्रे बंजारी में बजात रहिस हे। अच्छा, अच्छा। ओकर से हमर संपर्क रहिस हे। तो हम मन गेन, अउ एक झन पंचराम रहिस गोरल, वही को खतम हो गे बेचारा, भगवान ले गे ओला। अउ जैसे ढोलकहा राम स्वरूप। अच्छा, अभी वही ददा का रोल करत रहिस का पहली? ददा का रोल करत रहिस हे। हाँ, हाँ। तो पंचराम भैंसारा का है ओला। अउ कुछ कुछ कहानी ला ना, पूरा जैसे हम दोनों झन गेन ना, तब पूरा भकुर्रा पार्टी जो कहानी रहिस ना, पूरा जो खराब ला निकाल देन अउ अच्छा अच्छा पकड़ेन। अउ सबो चीज में का अच्छा ही पकड़ के चलबे तब हे। पूरा सजा देन वो पार्टी ला। अउ पार्टी हमला कहाँ से जैसे दौड़िस, जैसे निकुम में महोत्सव कार्यक्रम हे। निकुम में वो पंचराम चाचा जी ना, ओकर जो सपना रहिस एक ठो, ओला हमन पूरा करेन। माने भगवान घर चल दिस तब ले, ओला हमन निकालेन अउ वहीं से ना हमला आशीर्वाद मिलिस अउ वहीं से माने भकुर्रा पार्टी रनिंग पकड़े के चालू करिस। वहाँ वीडियो वगैरह भी बनिस होही, पब्लिक ज्यादा रहिथे। हाँ, बने हे ना। हाँ। वो अपन वो वाले जाथे ना, वो मनीष कुमार, वही बनाथे वीडियो वहाँ के। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ। तो ये सब ऐसे ऐसे कलाकारी करबे ना, तो हर चीज ला। तभी लंबा, का कहथे, कार्यक्रम निकल जैसे त खेती खार ला। अच्छा, आपके बेटा हे का अभी? नहीं, अब बेटा तो नहीं जाए, खैर बाबूजी देख लेथे। जैसे अब वो कहे जाए, मतलब अभी ये देख, धान वान तो सब लोग आ जाथे। जैसे गर्मी फसल डालना है, तो ट्रैक्टर में मतवाना है, ट्रैक्टर में जोताना है। हाँ। और कोई जैसे बनिहार मिल गे धान ला सीते बर, और एक ठन ते हम सीत देथन, और नहीं तो बनिहार भरोसा। हाँ, हाँ। और बारिश में तो नाचा चलबे नहीं करे। और वही हा गणेश सीजन से चालू होथे नाचा हा। तो अभी लगभग दीपावली से निकले तो लगातार चलते हे। हमन हा जन्माष्टमी से। अच्छा। जन्माष्टमी से चलेन ना, तो कम से कम 12, 15, 16 ठन अपन गणेश सीजन में देन। ओकर बाद पितर पाख में बंद रहिस, ओहू में नाचेन दू चार ठन। हाँ, हाँ। ओकर बाद दशहरा एक कम, मतलब गांधी जयंती कहथे का, 1 अक्टूबर। 2 अक्टूबर के। हाँ, पितर पाख के पहली। वहाँ से हमन निकलेन ना, तो पूरा लगातार कम से कम अपन तो दिवाली। हाँ, हाँ। दिवाली के सिर्फ दो दिन ला खाली करे रहेन। अच्छा। लक्ष्मी पूजा और गोवर्धन पूजा। गोवर्धन पूजा ला। ओकर गैप में घलो नाचे। अच्छा। हाँ, ओकर बाद जैसे हम मातर के निकलेन ना, तो लगातार कम से कम 35 या 36 ठन लगे रहिस हे। ओकर बाद बीच में 10-12 दिन बंद रहिस हे। अच्छा। और ओकर बाद जब निकलेन ना, तो अभी तक के गैपे नहीं होए हे। हमन जबरदस्ती गैप करेन 10 तारीख ला। अच्छा। 10 जनवरी ला। हाँ, हाँ, हाँ। अब यदि 11 जनवरी के निकले हन, तो हम, हाँ, 6 फरवरी के जाबो घर। अच्छा, वो लंबा हे, मतलब, लंबा बहुत। हे। और 7 के फिर निकलबो ना, तो सीधा 16-17 फरवरी तक। बढ़िया, आपके इस प्रकार का सफर चलते रहे, आप मन ह दिन दुनी रात चौगुनी। हमर मास्टर जी हे, पेटी मास्टर चौरे जी। आप मन के गायकी बहुत, मैं भैया ल बतात रहे हों कि गायक मन ह बहुत जबरदस्त मेंटेन करे करके लगातार आप मन के कार्यक्रम चलत हे, और फिर भी से आप मन अपन गला ला संभाल के रखे हो, ये बहुत बड़े बात हे यार, मतलब कोई मामूली बात नो हरे। तो ये कैसे टाइप के मेंटेन करत हो आप? परहेज रहता है सर हम लोग। जैसा गर्म पानी है, हाँ, हाँ। समय में खाना, हाँ, और जैसा ज़्यादा मतलब तेलकट चीज़, हाँ, तेलहा फुलहा नहीं। मतलब नहीं खाना मन ज़्यादा। काहे हमन काहे लोक कला मंच के मन ह जाथन ना, जी, जी। चार पांच ठन कार्यक्रम देथन, गायक मन ह नी सकन, नी सकन, इसी के मन ह मतलब आत्मसमर्पण कर देथे। नहीं, उनका क्या है, अब लगातार गाना रहता है, हम लोगों का हाँ, मतलब कॉमेडी रहथे बीच बीच में तो। कॉमेडी है। हाँ, सही बात है, हाँ, हाँ। और वो एक ठन बात है। एक उसका दवाई भी आता है खाने का, गला साफ करने का। और कहना चाहिए कुदरत का देन है, माँ सरस्वती का, ऐसा भी होना, हाँ। कहते हैं। आप खास कहाँ के हरो? मैं चिल्हाटी में रहता सर। चिल्हाटी महाराष्ट्र वाले की? नहीं, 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 अपना अम्बागढ़ चौकी चिल्हाटी। अच्छा, हमरे कर के हरो। हाँ, हाँ। हाँ। अउ ये टीम में कब के जुड़े हो आप? मेरा चौथा साल ये साल। अच्छा, अच्छा, अच्छा। तो जयसिंह टोला में आप रहे हो, मतलब जयसिंह टोला में एक बार होइस ना? हाँ, हाँ। सट्ठी में शायद होइस हे। नहीं, वो समय नहीं रहे मैं। अच्छा, वो समय नहीं रहे हो ना? वो सट्ठी कार्यक्रम में गे तब रहे मैं। हाँ, नहीं, सट्ठी कार्यक्रम में हाँ गे रहे हों, वीडियो बना हाँ, सट्ठी कार्यक्रम में रहे हो ना, रहे हो ना, हाँ, रहे हो ना। तो वो तो कहा था आप लोग देखे हो इसे करके। रहे हो ना, आप रहे हो ना, हाँ, देखे मैं आप। अब एकर से पहले वो कौन सी टीम में जात रहे हो आप? एकर से पहली हजूर टोला में चलत रहे हूँ। अच्छा, अच्छा, 15 साल तक वही चला हजूर टोला में। हजूर टोला वाले वो भैया के लोग काहे का, मदन भैया है? हाँ, मदन भैया भी ना। और नीचे को छुट्टी ना, ओकर बाद नीचे आए। तो संघरा होत हो ना, हाँ? हाँ, मोर से पहली, मोर बाद आइस वहाँ है। अच्छा, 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 मैं पहले ओकर बाद मदन भैया। बढ़िया लगिस आप मन से बातचीत करके। जी सर, जी सर।